लाड़काना रिपोर्ट शामिल क्यों था हातिम जतोईजी बापडा हाइड्रो यूनियन पाकिस्तान जे मर्कज़ी सदर अब्दुल लतीफ़ निज़ामाणी चयो आहे त मुल्क में बिजली जी का खोट कोन्हे तलब घट ऐं पैदावार वधीक आहे सॼी ख़राबु बिजली जे निज़ाम ऐं पॉलिसनि जी आहे लाड़काणे में मीडिया सां ॻाल्हाईंदी हुन मुल्क में बिजली जी पैदावार तमामु घणी आहे पर घुर्ज घटि आहे बिजली जो ट्रांसमिशन सिस्टम इतिहाई कमज़ोर आहे बिजली जी फरहमी जो सिस्टम कमज़ोर थियणु सबबि बिजली नथो वठी सघे जंहिंजे करे ॿारहां खां सोरहं कलाक लोडशेडिंग थिए लोडशेडिंग जो हिकु वॾो सभु बिलनि जी अताइगी न थियणु बिजली चोरी कुंडाकल